आयचे हे परमपूज्य दिवस नित्यानंद त्रयोदशी कार्यांग उपस्थित आशिल्ले सगळ्यात वैष्णव बांधवांक मागेल नमस्कारो. मंगळाचरण सांगून घेऊन स्टार्ट करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातां सौगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादां सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ जनाका आज आमगेल ಒಟ್ಟು हरे कृष्ण जपाचे संकीर्तन करच्या आमगेल ಒಟ್ಟು असायचे मारुती प्रभुजी। प्रभुजी तुम्ही स्टार्ट कर का म्हणून निम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम
राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभू जी. हरे हरे कृष्णा हरे कृष्णा. भारी चंद करनो भावपूर्वक जावन तुम्ही सांगेल आसात. मस्त मस्त धन्यवाद तुमका प्रभूजी. अशी मुखार नमस्कार सरून तुमगे सेव दिवच्याक अनेक सेक्शनाक तुम्ही येवको म्हणाव निमगून घेता प्रभूजी. हरे कृष्णा. जय धन्यवाद. भोले माताजी का धन्यवाद. धन्यवाद आता मी मुखार सरया. आज आमका पूरा वैष्णवांका परम पूज्य दिवस हो. परम पुरुषोत्तम कृष्णाले प्रथम विस्तरण जावन आशिल्ले, बलरामाला अंश जावन आशिल्ले, श्री नित्यानंद प्रभूले प्राकट जाल दिवसाची हा गौडीय वैष्णवांक तांगेल कॉन्ट्रिब्युशन तांगेल नीती आणि तांगेल तात्विकते तत्व अर्थ कंदिवच्याक आमगेल उठो आसाची हर ग्रेस मथुरा माता देवकी माताजी हांगेले चान इंट्रोडक्शन दिवच्याक हांव ट्राय करता. माताजी कार्मिक नाव येवन श्रीमती माया कामत्ता हाने असूचे गुरगांवांतू हानी ही होलिनेस जयपताका स्वामी महाराजाले डिसायपल्ला इस्कॉनांतू बुक डिस्ट्रीब्युशन करताची तशीची भागवत पुराण कोंकणींतू ऍक्टिव्ह टीचर जावन आसाच्या. एकादशी सेशनांतू भजन कीर्तन ड्रामांतू पुरा आनी सपोर्ट करताची. माताजी कमी आजचे दिवसाक नित्यानंद त्रयोदशी दिवसा नित्यानंद प्रभूक स्मरण करगेनो तशी परम पुरुषोत्तम कृष्णाले जप सांगोंगेनो स्वागत करया. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत जय चंद्र जय गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम तुमका. ओव्हर टू यू. हरे कृष्णा मस्तू काल नंतर वापस हांव एक म्हाका सेव करू एक चान्स दिला. भागवत पुराण कोंकणी सकट सदस्याक मिगेल मस्त मस्त नमस्कार आणि धन्यवाद. सो हांव गुरु वंदन करून स्टार्ट करता. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते जयपताका स्वामिन्निति नामिने. नमो आचार्यपादाय
निताय कृपा प्रदायिने गौरकथा दामदाय नगर ग्रामतारिणी नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा। आज ये नित्यानंद त्रयोदशी पावन झालेला दिवस आज नित्यानंद प्रभुले लीला ऐकूया तांगेल बग्गे तांगेल आनु अम्मा तांगेल जन्म हे सकड या करूया पुढे आम्ही नित्यानंद प्रणाम मंत्र पुरा जन म्यूटार असून सांगूया नित्यानंद नमस्तुभ्यं म्यूटार असून सांगायची नित्यानंद नमस्तुभ्यं प्रेमानंद प्रदायिने प्रेमानंद प्रदायिने कलो कल्मषनाशाय कलो कल्मषनाशाय जाह्नवापतये नमः जाह्नवापतये नमः नित्यानंद नमस्तुभ्यं नित्यानंद नमस्तुभ्यं प्रेमानंद प्रदायिने प्रेमानंद प्रदायिने कलो कल्मषनाशाय कलो कल्मषनाशाय जाह्नवापतये नमः जाह्नवापतये नमः नित्यानंद नमस्तुभ्यं नित्यानंद नमस्तुभ्यं प्रेमानंद प्रदायिने प्रेमानंद प्रदायिने कलो कल्मषनाशाय कलो कल्मषनाशाय जाह्नवापतये नमः जाह्नवापतये नमः हरे कृष्णा हरे सकड कृष्ण हंग तिरवलेले वैष्णविका मिगेला मस्त अनंत नमस्कार धन्यवाद कसं म्हणरी स्पीकर मस्त मिळताची ऐकतल तरी ना तरी जाल्यार भक्त समूह ना तरी जाल्यार आम्ही कसले करू जायना सो तुम्ही सक्कड वैष्णविका हाव मिगेल नमस्कार वाचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय शिला प्रभुपाद की जय शिला गुरुदेव की जय हरे कृष्णा हा आमगेल सकड नरोत्तम दास ठाकूर मस्त सकड भक्तजन तांनी नित्यानंद प्रभुल वैरी मस्त गीत बरेला ते दोन गीत तरी आम्ही सांगले म्हळ्यार पूर्ण नित्यानंद प्रभुल वैर पूर्ण सकड आमकां कळटा हांव एक वैष्णव गीत सांगतात नीताय पद कमला कोटि चंद्र सुशीतला नीताय पद कमला कोटि चंद्र सुशीतला जे छाया जगत जुरा जे छाया जगत जुरा हेनो निताय बिने पाय राधा कृष्ण पाय देना हेनो निताय बिने भाय राधा कृष्ण पाय देना
दृढ कोरी धरो नितार पार, दृढ कोरी धरो नितार पार, से संबंध नाही जात, व्रत जन्म गेलो ता, से संबंध नाही जात, व्रत जन्म गेलो ता, से पासू भोरो दुराचा, से पासू भोरो दुराचा, नीता न बोलो मुके, माझिलो संसार सुखे, नीता न बोलिलो मुके, माझिलो संसार सुखे, विद्याकुले की कोरी बेता, विद्याकुले की कोरी बेता, अहंकार मता होया, निताय पद पासरिया, अहंकारे मता होया, निताय पद पासरिया, असतेरे सत्य कोरी मानी, असतेरे सत्य कोरी मानी, नितायर करुण हवे, ब्रजे राधा कृष्ण पावे, नितायर करुण हवे, ब्रजे राधा कृष्ण पावे, दरो निताय चरण दुखानी, नितायर चरण सत्य, ताहारा सेवक नित्य, नितायर चरण सत्य, ताहारा सेवक नित्य, नित्याय पद सदा कोरो आसा, नरतमो बोरो दुखी, निताय मोरे कोरो सुखी, नरतम बोरो दुखी, निताय मोरे कोरो सुखी, राको रंग चरणेरा पासा, निताय पाद कामला, कोटि चंद्र सुशीतला, निताय पाद कामला, कोटि चंद्र सुशीतला, जे छाया जगत जुरा, जे छाया जगत जुरा, जय प्रभुपा, जय जय प्रभुपा, जय प्रभुपा, जय जय प्रभुपा, निताय गौर हरि बोल, हरि बोल, हरि बोल, निताय गौर हरि बोल. हरे कृष्णा. हे पद ऐकतानाची तुमका थोडे थोडे पायू ह्या परस कडकडला दिसता. आमची गेला आशिल तशीच थोडे शब्द. आता हांव हाजे चिके अर्थ सांगचा प्रयत्न करता. तुमका ऑलरेडी अर्थ जावन आसका. निताय पद कमल, नित्यानंद प्रभुले चरण कमल, चरण कमल ते एक चंद्र नाही, कोटी चंद्र तितले शीतल म्हळ्यार थंड दितके. कसं आमकां थंड जाव का. फॅन घाला थंडी जाता, एसी घाला थंडी जाता ना. थंड कसं लाका म्हळ्यार आम्ही हे भौतिक संसारा सिरकून
कष्टांतू जन्म मृत्यू जरा व्याधी कष्टांतू बुड्डून भारी कष्ट बघता असची ते कष्टा हुंसाणी कष्टात डोकून भायर येवका म्हणजे एक थंड आश्रय जेवका ते थंड आश्रय खंय मेळटा नित्यानंद प्रभूले चरण कमल कोटी चंद्र एक चंद्र नाही कोटी चंद्रा तिथलं थंड दित काही म्हणून नरोत्तम दास ठाकूर सांगता कसं म्हळ्यार आम्ही शांती जेवका म्हणून सांगता ती शांती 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 यो शांती ना किरकिरे शांती शांती म्हळ्यार तें गेलं शांती त्या सोडून गेलं शांती चढून गेलं शांती घर सोडून गेलं शांती काम असलं शांती काम ना जालं शांती रिटायर झालं शांती रिटायर ना जालं कसं की पुरा शांती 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 मेळत म्हणलें ताचे आमी जाल्यार बद शांती मेळका सत्य जावन शांती मेळका जाल्यार आमी या नित्यानंदाले शरण वचका म्हणून सांगता नित्यानंद चरण कमलाचे आमी आश्रय घेवका म्हणून आणि तो सांगता मागीर कोण नित्यानंद चरण आश्रय घेता पळय तांकां राधा कृष्णाले आमकां संगती मेळटा म्हळ्यार तेदनाचे आमकां गोलोक वृंदावन वच्चा जगता वैकुंठा वच्चा जगता तेदनाची आमकां राधा कृष्णाले सेव करचे एक आमकां अवकाश मेळटा म्हणून सांगता फर्स्ट सुरे नुडीत दोन्ही नुडीत सांगता नरोत्तम दास ठाकूर कोण कोण नित्यानंदा ಒಟ್ಟು संबंध तागेल ಒಟ್ಟು आम्ही भक्ती करनाच पळय तांणी एक अमूल्य मेळ्ळेले आमकां एक मनुष्या जन्मच पळय ते व्यर्थ जावन वता आम्ही हे मनुष्य जन्म अमूल्य मेळ्ळा आम्ही देवाल ಒಟ್ಟು आम्ही संबंध आम्ही जोडसुका सोडून आम्ही दूर दूर गेल्या ते मनुष्य जन्म मेळ्ळेले वेस्ट म्हणून सांगता नरोत्तम दास तसल मनुष्य कसं म्हळ्यार एक प्राणी समान एक प्राणी के तो नरोत्तम दास सांगता अनकंट्रोल्ड एनिमल म्हळ्यार कंट्रोल ना सगळं दिसू इंद्रिय सुख त्या जेवका ह्या जेवका त्या जेवका ह्या जेवका त्या मेळ्ळेल पावना हे मेळ्ळेल पावना असले आशा तांतूची बुड्डोन अनकंट्रोल्ड जावन एक प्राणी म्हणजे जीवन करताचे आमी म्हणून अंत नरोत्तम दास ठाकूर सांगता कोण नित्यानंद प्रभूले एक पवित्र नाम उच्चारण करना आणि करनाची इंद्र तृप्ती तू बुड्डोन हे भौतिक प्रपंचाची म्हाका हेंच व्हड आयलोची एन्जॉय करू का गंमत करू का म्हणून लेखून येता आसत पळय तांणी काही प्रयोजन ना कसले प्रयोजन ना तांगेल विद्या कसं तू डॉक्टरेट शिको PhD करो कसल विद्या ते वेस्ट वेस्ट म्हणून सांगता हांगा नरोत्तम दास ठाकूर सांगता आणि तुमगेल सकड व्हडले कुल संप्रदाय मिगेल कुल संप्रदाय अशी तशी म्हणून व्हडोड क्वचित आजी पळय आमगेल कुटुंबान तशी आमगेल कुटुंबान तशी आम्ही तशी म्हणून आम्ही व्हडोड क्वचित आजी पळय ते पूर वेस्ट म्हणून सांगता कोण नित्यानंद प्रभू नाम उच्चारण करना जाल्यार ते पुरा वेस्ट म्हणून नरोत्तम दास ठाकूर सांगता मागीर तिन्ही नुडी सांगता कसं म्हळ्यार आम कसला अहंकारू ओ हे शरीर ओय हे शरीर या शरीर अहंकारान आम्ही कसं करता नित्यानंद अयो तो नित्यानंद कोण बा तुम्ही कोणाक या बिंगड जनाक निमग्या इस्कॉनाचे हे भागवत पुराण कोकणी सत्संगा येनातील मस्त जन आमची गला निमगेला नित्यानंद कोण रे अरे तो कोण तो नित्यानंद तो कसं करता अशी म्हण निमगिताची वै किने निमगिताची खंडिता गोतना मिगेले घरकड मिगेल नात्रा गोतना कोण म्हण तेन्ना तांणी सांगता अयो हा बेडी कॅर करना ताका नित्यानंद कॅर करना आमी कसल्याक म्हळ्यार ह्या पट्टी आशिल्ले असत्य आमी असत्य आशिल्ले स्वीकार केला असत्य आशिल्ले म्हळ्यार आमकां कसलाक दुःख फाल्यां कसन जेता बरा कसन जेता अयो कसं की फाल्यां मिगेल मानतार प्राय कशी की फाल्यां म्हाका कोण पळयता की मिगेल दुड्ड कसन जेता की मगेले अशी केन्ना एक चिंता आमकां बाद दिता
सगळ्यांक चिंता कसं लाक म्हणरी असत्य जालेले शरीर, असत्य जालेले दुड्डू, असत्य जालेले घर, असत्य बायल चेडू, हे पुरं सत्य नाही. या हाजी ಒಟ್ಟು आम्ही नमगून आशिल्ले निमित्त आमकां बाधा. हे बाधा आमकां कसला बाध म्हळ्यार सत्य जावन आशिल्ले ते देवाल चरण कमला देवाल नाम ते घेवच्या काम तयार नाची. असत्य जावन आशिल्ले वस्ता वैरी म्हापशी वतास धांवतासची असत्य त्या म्हाका इन्शुरन्स राखतलो, त्या म्हाका राखतले, ह्या राखतले, त्या राखतले म्हणून आम्ही असत्य जावन आशिल्ले वस्ता वैरी म्हापशी वचून आम्ही सदा चिंतेन तू बुडून आसाची म्हणून सांगता. आता चलरी आम्ही राधा कृष्णाक मेळका म्हण जाल्यारी आम्ही नित्यानंद प्रभूले करून जावका ची त्या खातीर नित्यानंद प्रभू करून मेळ्ळ्यार मात्र आम्ही राधा कृष्णाक पळयत म्हणून सांगता. त्या खातीर कसं करका नित्यानंद प्रभूले चरण गट्टी धरका तेद मात्र आम्ही हे असत्य जावन आशिल्ले वस्ता देखून बिडगडे जावन देवाल ते कडबताची म्हणून सांगता. नेक्स्ट चारी नुडी सांगता नरोत्तम दास नित्यानंद प्रभूले चरण कमला कसला म्हळ्यारी माय नाही त्या सत्य जावन आशिल्ले तसले नित्यानंद प्रभूले सेवेंत कोण अचल जावन तांतू सेव करताच की तांनी दिव्य जावन आसताची. दिव्य सुख, दिव्य शाश्वत सुख तांकां मेळटा म्हणून सांगता. त्या खातीर आमी नरोत्तम दास ठाकूर सांगता नित्यानंद प्रभूले चरण कमला आमी घट्टी धरका, घट्टी तागेलो आश्रय घेवका, चरण कमला वैरी आमी घट्टी धरका म्हणून सांगता. नरोत्तम दास सांगता हा मस्त म्हाका असंतोष आसा, म्हाका संतोष ना म्हणून सांगता. हे नरोत्तम दास हांनी सकड आचार्य तांनी दुःखीत नाची, तांनी पुरा सकड आत्मतत्व देवाक तांणी देवाले दिव्य भक्ती तांणी स्वीकार करून त्या स्टेजा पाविल तांकां दुःख ना, दुःख आमकां. नरोत्तम दास ठाकूर सांगता हांव मस्त दुःखार आसा, मस्त असंतोषार आसा देवा. हांव तुगेलो मागता तुगेल चरण कमला लागींच म्हाका दवरून घे सांगता. चरण कमला लागीं म्हाका दवरून घे तेन्ना हांव संतोषार आसता म्हणून सांगता. आनी तूं कसं म्हळ्यार इनडायरेक्टली नरोत्तम दास ठाकूर सांगता आम केन्ना बदल जावन आनंद केन्ना मेळटा म्हळ्यार देवाल चरण कमला लागीं आसल्यार मात्र, चरण कमला आश्रय घेतल्यार मात्र आमी आनंद सत्य बदल जालेलो आनंद, शाश्वत जालेलो आनंद आमकां मेळटा म्हणून आनी तो नरोत्तम दास ठाकूर सांगता. सो आतां आमी चिकेची नित्यानंद प्रभूले कोण, नित्यानंद प्रभूले बाल लीला थोडेची आमी आयकुया. थोडे लीला हे प्रति वर्ष सांगता आसची बोर जावन आसा पुरो केलो जानाक केलो हांव लीला थोडे चैतन्य भागवता देखून काडला ते फुडें पुरो सांगना तिले. आतां नित्यानंद प्रभू कोण म्हणून गोत्त आसा पुरो मस्त जनाक आयकून आस. पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूप स्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं. हे पंचतत्व पंचतत्वाचे सांगता. पंचतत्वात्मकं कृष्णं, पंचतत्व तांतू कृष्णूची चैतन्य महाप्रभू स्वतः कृष्ण. मागीर भक्तरूप स्वरूपकं कोण भक्त जावन आस आयला व नित्यानंद भक्तावतारं भक्तरूप स्वरूपकं म्हळ्यार नित्यानंद. भक्तावतारं म्हळ्यार हेकडे तुम्ही पंचतत्व पिक्चर गोत असले मध्ये तू चैतन्य महाप्रभूले उज्जी सैडाक नित्यानंद प्रभूले सैडाक अद्वैताचार्य खड्डाच्या पळयाची अद्वैताचार्य तो भक्तावतारं भक्ताख्यं
नमामि भक्त शक्तिकम म्हळरी श्रीवास ठाकूर आणि भक्त्याकम म्हळरी भक्त गदाधर प्रभू. हे 5 जन आमक सगळ्यांक ये हरे कृष्ण महामंत्र सांगून आमक पुरा हरिनाम संकीर्तन एकची कलियुगा एक उपाय आम्ही हात दोकून मुक्ती जावच्याक म्हणून सांगच्याक आईल जन 5 जन. आता नित्यानंद प्रभू कोण म्हणून आता तुमक सगळ्यांक गोतस. नित्यानंद प्रभू कोण म्हळरी ब्रजेंद्र नंदन येई सची सुता हैला सेई बलराम हैला निताय. ब्रजेंद्र नंदन कोण तोची चैतन्य महाप्रभू. ब्रजेंद्र नंदन तो चैतन्य महाप्रभू आणि सची बलराम हैला निताय. सची सुता सची ब्रजेंद्र नंदन है सची सुता हैला म्हणजे सची सुत म्हळरी चैतन्य महाप्रभू आणि बलराम हैला निताय. बलराम जल्लो निताय म्हणून सांगता. सो रामावतारांतू लक्ष्मण जावन येता कृष्णावतारांतू बलराम जावन येता. चैतन्य अवतार टाइमारी वो बलराम निताय जावन येता. बलरामाक ना लक्ष्मणाक रामाक कृष्णाक बलरामाक नित्यानंद चैतन्य महाप्रभू कसले मस्तू डिफरन्स ना तांगेल शक्ती. एक डिफरन्स कसं म्हणरी कृष्ण रामू आणि चैतन्य महाप्रभू सेव घेतले सेव घेतले अवतार आणि सेव करतले कोण बलरामू लक्ष्मणू आणि नित्यानंद प्रभू त्यांनी सेव करतले. आमगे रामाक कशी लक्ष्मणान सेव केले कृष्णाक बलरामान सेव केले मागिरी नित्यानंद प्रभून चैतन्य महाप्रभूक सेव केले. अयो बलरामान सेव केली काय म्हणून केलो जनाक आश्चर्य दिशा पुरो. हा बलरामान सेव केल्या बलरामान सेव केल्या कशी बलरामान प्रत्येक वात्सल्य रसान सखा जावन प्रत्येक रस इवन हांतू राधाराणी अनंग मंजरी जावन मस्त सकड सेव केला. अशी सांगता की बलराम वृंदावन कृष्ण राक्षस मारतन के वृंदावन होडवाड करतके म्हळ्यारी कृष्णाक रक्षण करू का मागीर एक बंद कृष्णाक अम्माल हुडगास जाल्यारी वृंदावन सांसान करतके म्हळ्यारी तशी बलरामान सेव केल्या कृष्णाला. बलरामान कस सेवक म्हण तागेल वस्त्र तागेले सिंहासन तागेले कंचे देवाक खंचे सुख दिसता ते पूर जावन बलरामान कृष्णाला सेव केला. तशीची लक्ष्मणान सेव केलं तुमक सगळ्यांक गोत्तू आसा. कितले वर्ष ताणे निदानाची सेव केल्या सांगाची कितले वर्ष लक्ष्मणान 14 years. निदानाची राम आणि सीताले राखवल केल्या म्हणताना मागे नित्यानंद प्रभून कशी सेव केली ते आम्ही आता पळया. नित्यानंद प्रभू बायल जान्हवी माता हंगेल कोण सनातन रूप गोस्वामी हंगेल सकड जातरी ये वैष्णव ग्रुपाक लीडर जावन जान्हवी माता लीड करता. तशी जान्हवी माता सकड वृंदावन सकड भोंताची एक चक्र गांव येता. एक चक्र गांवांतू येतना तिके एक ब्राह्मण मेळटके तेजस्वी जावन ब्राह्मण मस्त म्हणतार बड्ड घेवन येता आसतके. तो सांगता नित्यानंद प्रभूली काणी सांगता. अशी एक चक्र गांव म्हणताना कोणाक कसं हुडगास येता एक चक्र गांव म्हळ्यारी अनेक कंची काणी ती एक चक्र येवन असतो ना सांगाची ಭೀಮನ ಹಕ್ಕು ಮಾಡ್ತೀನಿ ಬಕಾಸುರ ಮಾಡ್ತೀನಿ
बकासुरामाचे वय वय बकासुरामाचे जाल्यार ते एक चक्र कशी नाव आयल्या म्हळ्यार भीष्माक गोतीस की कोणाक जो एक चक्र कशी नाव आयल म्हणून ना हांव सांगता एक चक्र कशी म्हळ्यार भीष्म सांगता तेजो स्प्रण घेता कशी जाल्यार कृष्णाल हाताना हांव अस्त्र धरची तशी करता म्हणून सो नेक्स्ट डे भीष्म भयंकर युद्ध करता तेन्ना कृष्ण भीष्मा मारू का एक ते रथा चक्र काढता पळय रथा चक्र काढतना भीष्माका संतोष जाता हांव किती प्रण ज्या सती केल्या म्हणून तेन्ना ते चक्र कृष्ण उडयत पळय ते चक्र येवन एक चक्र गांवांत पडतके त्या खातीर ह्या गांवांत नांव एक चक्र म्हणून झाले म्हणून पुराणा काणी आसा तशी ते एक चक्र गांव म्हणून तशी हे एक चक्र गांवांत अशी आसता की पावसूनी नाशी बरगाल येवन जनाक खावचे जेवच्या कसले नाशी भारी कश्ट जाता तेन्ना कोणके एक ज्योतीश सांगता हांगी एक हलादर जन्मा येता तेन्ना येतना ह्या पुरा गांवची पुरा समस्या पावसू बेळे पुरा सक्कड येवन सक्कड तुमगेले कष्ट परिहार जाता म्हणून सांगता तशीची हलादर म्हळ्यार बलरामू नित्यानंद प्रभू जन्मा येता त्रयोदशी माघ त्रयोदशी महिन्यात येता जन्म जाता कोणा तागेल आनु हडाई पंडिती आणि पद्मावती जन्मा येता जन्मा येईल तर ताण जन्म जालसत के पाऊस के त्या नमने कितली वर्ष नंतर पाऊस नातील पाऊस येऊन जन भारी आनंदित जात के चरडू इतले चंद असत के सांगताचे ते एक चक्र गावाची जन ते चरडा पळोवन तितले आनंदित जातात के तितले आनंदित के ते चरडू रडयना के चरडू केन्नाय हसता आसत के ताणे घोड करचे सगळ्यांक ते गांवची जन सकला धरनात के कोणे कोणे पण येवन उकळचे के चेडा चंदाय पळोवचे के तशी करता आसची तशी ताका निताय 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 म्हणून नाव दवरता नित्यानंद राम म्हणून नाव दवरता के चेडाले आंगात बण्ण के भांगरा कलर के लोणये म्हणके के लोणये बॉम्ब के तितले चंद्र के तशी जन पुरे एक चक्र गावाची जन ताका धोन प्रीत करताची तशी पुरा जन प्रीत करताची अशी सांगताच की आचार्य जन ताका त्या लायतना तागेल आंगा दुखून येतना मने फुरंबोळ के त्याला फुरंबोळ नाका के तसल मने फुरंबोळ येत आशिल के आणि ताका तसल मोवाळ आंगाल घाल्यारी तागेल आंगाची चर्माची तितले मोवाळ असत की तसल पुरा ते एक चक्र गावाचे जन आले एक कणमणी म्हळ्यार तशी जावन तो होड जाता ते होड जाल्यार चेडू हाका हडाय पंडितन पद्मावती घरा दुखून भायर पेटूच्या कमन नाके मिगेल चेडाक समजतले आमी जनाकाची चेडू हांका भायर हाडया म्हणून जाल्यार द्वादश गोपा ते नित्यानंद प्रभू वट्टी थंय एक चक्र गांवांत नित्यानंद प्रभू वट्टू लिलेंत भागवय सुचाक येवन आसताची तशी नित्यानंद प्रभू सांद कुनोची तो तागेले भक्ती दाखयता ताडे खेळ खेळची कसं म्हळ्यार रामलीला नाटक करचे दशावतार लीला नाटक करचे असले नंदोत्सव नाटक करचे कृष्णा लीला रामलीला अशी पुरा असं नाटक हे तुमकां ऑलरेडीचे ते नाटकाची काणी गोत्तस म्हण लेखता सो हांव ती नाटक सांग वचना तशी पूतना लिहिले तृणावर्त लिहिले धेनुकास लिहिले कालिया लिहिले असल पुरा सकड लिहिले करचे के तांणी सकड जनांनी मुजके हे तुका कशी गोत्तस हे पुरा लिहिला म्हणून हे मिगेले लिहिला म्हणून तो सांगता के ज्याला जनाक अर्थ जायना हे कसं लाक हो अशी सांगता म्हणून तशी पुरा लिहिले करता नित्यानंद प्रभू तेन्ना तशी के 12 वर्ष होड जाता 12 वर्ष होड जातना हांगा चैतन्य महाप्रभू 1486 तेन्ना जन्मा येता जन्म आयल्यार म्हळ्यार 12 वर्ष नंतर जन्म आयल्यार
हाका नित्यानंद प्रभू कळटा मिगेल स्वामी जन्मायल म्हणटा व्हडलो व्हडान हुंकार घालतके तितलो हुंकार घालतके मिगेल स्वामी आयला म्हणून तशीची आता ते स्वामी मेळका सगळे लील सूर करका म्हणताना एक ब्राह्मण तांगेल घरकडे येतके अडाय पंडिताल घरकडे तेन्ना पुरा ब्राह्मण पुरा तीर्थयात्र की भोंवता भोंवता एक ब्राह्मणाल घरकडे येऊन राबून थंय प्रसाद घेवची की थंय कृष्णा लील की रामा लील की पुरा जना सांगचे पुरा सकड आशिल्ले तशीची आंगेल घरकडे राबता जेवता आनी पुरा सेव करताची भागवत आनी पुरा सांगता मागीर हिरदूस वतना आनी कसं तुमगेर सेव करका म्हणून हडाई पंडित सांगता पण हांव तीर्थयात्रा वता आसा म्हाका चिके सहाय्यक जन जेवका तुगेल पुत्ता पेटे म्हणून सांगता तकल पुत्ता पेटे म्हणतना हक्का वज्रघात जाला म्हणजे के अय्यो नाका नाका ताणी येत नाका हांव येता म्हणून सांगता हेड्या पण ना तू सांगेल ना कसं जाल्यार रे दिता म्हणून सांगला ना आता तू तशी म्हणा कशी हांव वता म्हणून म्हणतके अय्यो ना हांव दिल्लें वचन हांव मागशी घेना म्हणून सांगून नित्यानंद प्रभू तांगेल वट्टू पेटयतके दुःखान पेटयतके कशी दशरथू रामा पेटोवन कशी दुःख जालेलो तशीची कृष्ण अक्रूर कशी कृष्णाक आपोवन घेवन गेलींची वृंदावन देखून सकड वृंदावन जन गोपी गोपास पुरत आनी कितली दुःखीत जालींची तशीची हे हडाय पंडितीन पद्मावती दुःखी जातात की ते पुरा एकचक्र गावाची जन पुरा इतलं दुःख जातात की अय्यो आमगेल निताई आमगेल घरा हांग गावां देखून वत न्हू म्हणून तितलं दुःख जातके तेन्ना एकलो कोणकी एकलो सांगके 5 चेडू चल्या चेडू आशिल्लो तो येवन सांगतके अरे म्हाका 5 जन आसाची मिगेल एक चेड आपुणी तागेल वटू पोर निताई व्हरची नाका म्हणून सांगून रोवन येतना तांणी ब्राह्मण नित्यानंद घेवन वचून जाता इतले दुःखीत जातात की एकचक्र गांव जन अशी जातात की तांणी खावचे जेवचे पुरा विसरून येते इवन वाचून समीत दूध पिवचे सोडटाके तशी अडाय पंडितांनी पद्मावती दुःखान अशी सांगतके अरे नित्यानंदा वच्चा निताय वच्चा आमी गायक चोरोच्या वच्चा म्हणून अशी तांकां दिसता की आमगेल पूत घरकडे आसा म्हणून ना म्हळ्यार मागीर कळटा अशी दुःखा जावन 3 महिने भितरी अडाय पंडितांनी पद्मावती तांगेल शरीर सोडताके तशीची ह्या एकचक्र गांवांतू जन देवा नाशी देवाले सानिध्य नाशी एकचक्र गांवां कसं राबचे म्हणून थोडे जन पुरा एकचक्र गांव सोडून ते एक वीरान जाल्ले तशी तो ब्राह्मण सांगता कोणाक जानवी माताक सांगता थसल काणी तशीची हात ह्या गांवांत कोणीय नाची हांव एकलो आसा पुरा वीरान जाला कोणीय नाची आमगेल देवा नाशी आमगेल नित्यानंदा नाशी आमगे गांव नाक जावन गेलो पुरे जन सोडून गेलो हांव एकलो आसा हांगा म्हणून तो जानवी माताक सांगता मागिरी जातरी नित्यानंद प्रभू ते ब्राह्मणा वचून तीर्थयात्रा गेलेलो आसता न्हू तशी तीर्थयात्रा वचून वृंदावन वचून पावता वृंदावन पावतरी थंय ताका यो मिगेल स्वामी केस मिगेल स्वामीले म्हाका आपयलेलो कसो उद्देश आमी हरिनाम संकीर्तन प्रचार करता हरिनाम दिवका म्हळ्यार ताका एकच मिगेल स्वामी केस मिगेल प्रभू केस म्हणून तेची एक मनांत तळमळ आसता तेन्ना ताका एक अशरीर वाणी सांगतके हांगा स्वामी खंय आसा चैतन्य महाप्रभू खंय आसा म्हळ्यार नवद्वीपा आसा म्हणून तेन्ना नित्यानंद प्रभू नवद्वीपांतू येता तशी तेन्ना परत चमकून येवचें न्हू नवद्वीपा येता तो लेखतके नित्यानंद प्रभू मिगेल स्वामी हांव आयला म्हणून ताका कोण नासता सो हांव ताणी येवन म्हाका सुदुका म्हणून सांगून नित्यानंद प्रभू एक भक्ताल घरकडे नंदनाचार्य म्हणून नंदनाचार्याल घरकडे बसतके तेन्ना चैतन्य महाप्रभू श्रीवास ठाकुराक पेटयत गेलो श्रीवास ठाकुरा पेटयता पळय मिगेलो सेवक एक येवन आसा ताका नित्यानंद ताका सुदून हाडी म्हूण सांगता
नित्यानं सुनणार वा वचून खंय सुदिता मिळेना तेन्ना स्वयं चैतन्य महाप्रभू येता आणि नंदनाचार्याला घरा बाहेर रापून निताय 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 म्हणून आपयल्यार काही नित्यानंद प्रभू धावन येवन चैतन्य महाप्रभू फुटोवन धरतके रडताच की एककली दोग जण फुटोवन दोन रडताच के हा तांगेले कितले की दिवस न तांगेले भेटी जात न रडताच के मूर्छे वत्ताच के कीर्तन सांगतात के हरिना हरी बोल सांगता कीर्तन सांगता के तशी चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू भेटी नंदनाचार्याला घरा दखून सूर जाता तशी चैतन्य नित्यानंद प्रभू चैतन्य महाप्रभूले हरिनाम प्रचारांतू सहाय करता तुमका जगाय मदाईल काणी ऑलरेडी गोतच न्हू सगळ्यांका कोणी सांगता की जगाई मध्ये लीला ओके हांव शॉर्ट जावन सांगता जगाय मदाई एक दोग जन दुराचारी असताची तान करनातील व्यभिचार करनातील वाईट काम नंची नाके नित्यानंद प्रभू लेखता तेतना त्या कालारी इवन चैतन्य महाप्रभू का मस्त जन अपोज करतले असता ब्राह्मण पुरले ते कसं नाही पिशे सगळं दिसून हरे कृष्ण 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 हरे हरे राम म्हणून नाचता कीर्तन करता ओ कसं लेखन पिसो असे म्हणून म्हणता असतं त्याका या करतले असताचे तेन्ना नित्यानंद प्रभू लेखता हांवें हे जगाय मादा एक उद्धार तरी केल्ला रे मिगल स्वामीक ಒಳ್ಳೆ ಗೌರವ ಕೀರ್ತಿ ಎತ್ತಲೆ ಹರಿನಾಮ ಸಂಕೀರ್ತನಕ್ಕೆ ಮಾಲೆ ಎತ್ತಲೆ ಮುಲ್ಲೆಕ್ಕುನು ತಾನಿ नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर दोग जण तांगेल जोडी खंय प्रचार वचका जाल्यार हरिदास ठाकूर आणि नित्यानंद प्रभू दोग जण वच्चे नित्यानंद वचून सांगताचे तुम्ही हरी बोल हरिनाम घ्यायचे हे कोण तू हरिनाम कर म्हणून कोण तू म्हणून सांगता की त्यांनी निजाव तो जगाय आणि मादाय त्यांनी ब्राह्मण जावन असताची जाल्यारी दुष्ट अभ्यासा पोणू त्यांनी पुरा ब्राह्मण कसं पुरा सकड वाईट अभ्यासाक बली जावन असताची तागेल नाव जगदानंद आणि माधवानंद म्हणून असतके तेन्ना तो मादाई कसं करता एक मातेचे सान मडकी एक फातोरकी घेऊन मारतके मारता नित्यानंदाक हांगा निडला लागून रगत येता रगत येईल सता कोणके वचून धावन वचून सांगता चैतन्य महाप्रभू मादायन फातोर मारून नित्यानंद प्रभूक रगत येता म्हणून ते ऐकल सता चैतन्य महाप्रभू केन्ना देव तागेल भक्ताक तरी वाईट जाल्यार खंडित ओपना तशी धावन येवन सुदर्शन चक्र सोडवत म्हणताना नित्यानंद प्रभू सांगता मागता ना तुगेल करुणा अवतार तू ह्या अवतार तुमगेल करुणा अवतार तुम्ही अशी सकड असं सकड सुदर्शन चक्रांनी या करू ना आम्ही कसं म्हणारी हे कलियुगांतू राक्षस खंय आसाची आमगे हृदयांतू हे हृदयांतू राक्षस आम्ही मारका म्हणारी आम्ही हरिनाम संकीर्तन प्रचार करका आमगेले मूल उद्देश हेची आमगे जन्मा मूल उद्देश हेच अवतार मूल उद्देश होची म्हणून सांगता तेन्ना चैतन्य महाप्रभूला मागता नक्का म्हणून तागेले पाय्यार पडून सुदर्शन चक्र अपास घे म्हणून सांगता तशी चैतन्य महाप्रभू अपास घेता तशी तांका जगायक चैतन्य महाप्रभू कृष्ण प्रेम दिता मागिरी मादायकाची कृष्ण प्रेम दिता तशी तांणी व्हडली भक्त जाताची आणि तो चैतन्य भागवता तो व्हडली काणी आसा तांगेले पाप समित चैतन्य महाप्रभू घेतके आता कुंभ मेळा वचून आता पुरा जन लेखताचे ओ आम्ही थंय गेले आमगे पाप होता नाश जाता म्हणून हांग हरिनाम संकीर्तन केल्यारी चैतन्य महाप्रभूचे आमगे पाप घेतके हांगा हे जगाय मध्ये पाप घेऊन तांकां उद्धार करता आणि त्यांनी स्तुती करताची चैतन्य महाप्रभू तांगेल मस्तकारी हात दवरल्यारी तांकां ज्ञानोदय जावन तांणी स्तुती करताचे तसल म्हणे चैतन्य महाप्रभूले महिमा तशी हरिनाम संकीर्तन त्यांनी प्रचार करताची आज जगाय मध्ये घाट म्हणून आस की त्यांनी थंय आईल भक्तांक तांक सेव करताची तांक तसल म्हणे काम दिताची तशी जगाय मध्ये उद्धार जाता ते उद्धार निमित्त सकड ब्राह्मण ते त्या काळात ब्राह्मण पुरा हो या हानी हक्क हंक चेंज केले म्हळ्यार बद्धचे हंक शक्ती आसा हांगेल हरिनामा शक्ती आसा
चैतन्य महाप्रभू देवूची म्हणून तशी लागता. तसले नित्यानंद प्रभू ಪ್ರಭುನ घर घर ವಚ್ಚುನು ಬಾಗಿಲ್ ಮಾರ್ಚಕೆ ಬಾಗಿಲ್ ಹರಿದಾಸ್ ಠಾಕೂರ್ ಒಟ್ಟು ಬಾಗಿಲ್ ಮಾರ್ಲೆ ಸತ ಬಾಗಿಲ್ ಕಳಿಸತ जन पळयताची कोणी दिसना. त्याला नित्यानंद प्रभू काही असा त्या घरकट जनाका नमस्कार घालता न्यायालारी नमस्कार घाल सांगतात हरी बोल कृष्ण बोल म्हणून सांगतात. त्यातना कितल तांगेले एक विनय पळ्या कितल नमनाचे एक हरिनाम प्रचार करच्या का आम्ही जलार सांगताचे कितले पण सांगला रे तानी जप करण्याची कितले पण सांगला रे भगवद्गीता वाचनाचे अशी म्हणून सांगतात. जाल्यार ते विनय येते पळयाचे नित्यानंद प्रभू दुखून आम्ही शिकू का ताका कित कोप ना अशी तांगेल पाय दवरनो तोंडान तू तण दवरनो तांणी मागता आशिल्लीची तुम्ही हरिनाम हरी म्हणाची हरी बोल कृष्ण बोल म्हणून सांगून तांगेल जनाल तोंडा दखून हरिनाम आणि कृष्ण नाम हाडच्याक कितले तांगेल प्रयत्न करता आशिल्ले म्हळ्यार नित्यानंद प्रभू दखून आम्ही शिकू का. तशी नित्यानंद टाइम कितले जाला कितले टाइम आसा माताजी. ओके 9-10 झाला माताजी. 9-10 झाला असं सांगा. 9-10 झाले. ओके. तेन्ना अशी नित्यानंद प्रभूला तसल नमुन्याची तांगेल एक विनय वचून मागचे जना लागी तुम्ही हरिनाम घ्यायची म्हणून सांगचे. अशी सांगते की एक पंथा एक काजी असते की काजी म्हळ्यार साईबा मुस्लिमा तांगेले गुरु ते काजी एक दिवस गदाधर प्रभू वचून रात्री वचून सांगते हे काजी तू हरिनाम घे हरिनाम हरी हरी म्हण हरी न म्हणते. तेन काजी अरे गदाधर तू कसं लायला हांगा हा हरी म्हणता फाल कोण हरी म्हणता म्हणून सांगते के निजांतनो ते गदाधर प्रभूले आंगारी नित्यानंद प्रभू आवेश जावन असत के नित्यानंद प्रभू आवेश जावन ते काजील उद्धार करता. काजी गदाधर प्रभू सांगते हो मग भारी कुशल तू आजीची हरी बोल म्हणले नव्या म्हणून नाचता नांताची देवस्थाना वतके. तसल नित्यानंद प्रभू काजी समित बदलसिता तसल म्हणे नित्यानंद प्रभू. एक पंथा नित्यानंद प्रभू पाणीहटी फेस्टिवल सकड तांतू नित्यानंद प्रभू लीला मस्त सकड आसा तांतू पाणीहटी वता पाणीहटी वचून थंय नृत्य करता सकणा प्रेम भक्ती दिता सकड जन प्रेम उन्मादान परवश जावन नांदताची भजन करताची पुरा सकड करताची. तशी नित्यानंद प्रभू एक दिवस न्हावन येवन सिंहासनार बसके. ते राघव पंडित सांगतके राघव पंडित म्हाका आज कदंब फुलाचे माळ घालका म्हणून मन जाला म्हणून सांगते. अरे तेन्ना राघव पंडित म्हणते अरे कदंब फुलाचे सीजन ना म्हणून तू तुगेल गार्डना वचून पळय म्हणून सांगते. गार्डना वचून पळयला रे ते लिंबिया झाडाक कदंब फूल जावन असतके. कदंब फुला तुम्ही गुगलांत कदंब फूल म्हण घाल्यार तुमकां कळत खंयची कदंब फूल म्हणून. त्या कदंब फुलाची माळ घालतून राघव पंडित नित्यानंद प्रभू येता पळयाची देवाले कसं लीला म्हळ्यार रे जायनातील टायमार समीत त्यांनी उत्पत्त करूक समीत तांकां शक्य आशिल्ली. तशी चैतन्य प्रभून आंब्या कातू ओन आंब्या वृक्ष हाणू आंबू दिवन सकणाक आंबू कातून तिला आंबू खावयलके. तसं लग्न लीला त्यांनी केलेलं असं. तशीची एक पंथा एक लास्ट लीला सांगता एक तशीच नित्यानंद प्रभू अशी श्रृंगार करता शिकले. अवधूत म्हण श्रृंगार कशी करता गळ्याक मोत्या माळके भंगरा सोर के कानाक भंगरा कुंडल के हाताक कांकण के हाक कसने हाताक पुरा वांकी के कुर्ता पुरा भंगराचे या पट्टुके पायाक रुपयाचे गेज्जिके कडक के आणि तागेल हाता एक छडीके अशी पुरा भारी श्रृंगार करून निळ वस्त्र घालते. नीळ वस्त्र कसं लाक नित्यानंद प्रभू घालता म्हळ्यार ताका कृष्णाला उडगास येऊ का म्हणून ताणे नित्यानंद प्रभून नीळ आंगल घालचे शिलके. तशी श्रृंगार करतास की तेन्ना एकलो ब्राह्मण डाकू जावन आशिल्लो असता. तो लेखतके हो ह्या नित्यानंद प्रभूक हांव दरोड केल्यार म्हगे लाईफ पुरा भारी गंमतेर चलता.
आगेले भांगरांनी पुरा एक दीस दरोड करता म्हणून तशी तागेले ग्रुप तो एक दरोडे ग्रुप नायक जावन आसता तो ब्राह्मण तो वचून सांगे आम्ही फाल्या रात्री वचून त्या नित्यानंद प्रभू भांगर दरोड करता म्हणून सांगता की तशी त्यांनी रात्री येताची पुरा तलवार खडग हे पुरा सकड अस्त्र घेऊन आणि पुरा येताच के येऊन तेदन पळयता के नित्यानंद प्रभू जेवण जेवता आशिल के जेवण जेवता आशिल के जन पुरस कीर्तन करता अस की उन्मादान पुरं कीर्तन करता आनी पळयताच तेन्ना एकटो सांगके हळ्या तागेल्या गळ्या घाल्या ती मोती सोरमीक गेलो म्हणके अनेक चोर सांगतके तागेल पायी आशिल म्हाका म्हणतके अनेक सांगतके तागेल बोड्डो म्हाका अशी पुरं सांगता आसताचे सांगता आसतना हांक जोर न्हीद येतके न्हीद येवन गोतू ना सकाळी कायल्यान काका म्हणतना हांक जाग जाता अय्यो तू न्हिदल मी तर हांव न्हिदलो तू न्हिदल हांव न्हिदलो अशी म्हणून रडाय करता के तेन्ना तो ब्राह्मण डकय सांगके वाडणे कसं की चंडी माता काळिका माताले आमकां ह्या ना आजी करप ना आमी फाल्ली हांवें म्हणून सांगता के तशीच हेर दुसो ते चंडी माता पुरा मदिरा मांस गीस पुरा घालून पूज करून अपास येताच के अपास येताच रात्री तना नित्यानंद प्रभू निद्दाला के पूरा किलो जन पूरा कावल करता आसच के पूरा एकली जन तांनी जप करता आसच के हरिनाम घेता आसच के तांनी हानी डकायत पळयताच के अरे एक मनीस इतून शक्ती थोडा आसच की 100 डकायत मारची तितू मोठा शक्ती आसच आणि पुरं काही नको आयलींची आणि कशी आयलींची म्हणून आलोचन करताच की हे डकायत आणि पुरं कशी आयलींची बा कशी युवत कसं करचें इतलं जनाक आमकां पुरो दिवस मान सोडटली तांकां तितली शक्ती आसा आजी कांय प्रयोजन ना आजी वच्चा म्हणून आजी ते दुसरो दोनी रात्री आपास वता के मागीर आपास थोडे दिवसांनी तिनी रात्री येतात तिनी रात्री आज कसन जाल्यार आमी नित्यानंद प्रभू भांगर आनी पुरा आमी दरोड करून हुरकाची म्हणून लेखताच के तशी लेखतना कसं की सडन जोर पावस येता के अशी पावस येता की तांकां दोळ्यांत दिसना के तितलो काळोख जावन दोळ्या दिसना पुरा जन फोंडाव पडताच के कीडो चेडू पुरा हांकां चापता के उश्टी उडोच फोंडा पोणू हांगेल हड्ड पुरा सकळ कुडकी जाता के कसके असल अवस्था जाता के तांगेली तेन्ना एक इवन आयसा पावस पडता के ताजे निमित्त सुम दुखता की तांकां पुरा तेन्ना तो ब्राह्मण डकाय सांगता यो साधारण मनुष्य न्हय हागेल आशय हांव घेवका आमी केलेली भारी चूक जाली अशी करून नजेशिल्ल्या म्हणून तो ब्राह्मण डकायत लेखके तेची मना आयली सतके तांगेल दुख पुरा वचून मागीर तांणी नित्यानंद प्रभू पायारी पोणू माफी मागताच के तशी नित्यानंद प्रभू डकायत जना समीत बदल सीता म्हणून नित्यानंद प्रभू एक लीला म्हळ्यार त्या डकायता समीत तो भक्त करता म्हणाले तसलं म्हणचे एक म्हणता एक ब्राह्मण सांगता के चैतन्य महाप्रभू हे कसं नाही नित्यानंद प्रभू हे अशी भांगर घालून घेता असं अलंकार करून घेता कसली एक अवधूत एक पिससी अशी असं एक संन्यास म्हळ्यार एक प्रचारक म्हळ्यार एक भक्त म्हळ्यार कशी आसता एक गेरुवे कलर म्हळ्यार कावी कलर अंगल न्हेसून एक अशें आसता न्हू हे कसं म्हणे भक्त हे कशी म्हणून चैतन्य महाप्रभूला निमगीत के तेन्ना चैतन्य महाप्रभू सांगता के पळय देवाले लीला देवाले हे आमी अर्थ करून घेवचे जायना आता उदाहरणेक तेन्ना चैतन्य महाप्रभू सांगता के काणी कसं म्हणटारी भागवंतातली काणी देवकी माता कृष्ण बलरामा लागीं निमगिता कसं म्हळ्यार मिगेल स चेडू मेलेले आसा पळय तांकां घेवन यो म्हणून स चेडूवां मेल्ले चेडूवांक घेवन यो म्हळ्यार अर्थ आसवा अर्थ ना जाल्यार देवा लिहिलें तूं प्रत्येकाक अर्थ आसा प्रत्येकाक अर्थ आसा तांकां उद्धार करूं की तांकां मागीर ती तांणी स चेडूवां घेवन येता ती मागीर देवकी माता तांकां पिवच्या दिता के अशी पुरा
ते लिहिले अर्थ ना ज्याला प्रत्येक देवाले लिहिले तो प्रत्येकाक अर्थ एक अस तशीची नित्यानंद प्रभूला प्रत्येक लिहिले तू प्रत्येकता गेले कार्यांतू एक अर्थ स ताणे सपोज एक वेश्य वट असल्यारी जमिता ताक एक अर्थ स सो आम्ही तसं अपार्थ करू ना नित्यानंद प्रभू वैरे आम्ही कसले अपार्थ करू ना म्हणून चैतन्य महाप्रभू सांगता तसले चैतन्य महाप्रभू लीला आणि नित्यानंद प्रभू लीला तांगे दोग जनाले लीला कसल्या का आमगेल पूरा उद्धार करू का आम्ही हे कलियुगांतू हरिनाम संकीर्तन दिवून आमका भौतिक प्रपंचा चक्रा जन्म मरण चक्रादकून उद्धार करू का नित्यानंद प्रभूना आमक हरिनाम संकीर्तन हरि ये दिलेल निमित्त आज आम्ही कसकीची तोडेची भागवत पुराण कोंकणीत भागवयसून कसकी तोडेची नित्यानंद प्रभू लीला आज आम्ही उडगास कोण आनंद घेता सची आम्ही त्या तांगेल दोग जनाले चरणारी आश्रय घेऊन आमगेल जालतीतले किंचित प्रकार जलल मठा सकणा प्रचार करू प्रयत्न करूया नित्यानंद प्रभूले दये निमित्त आणि चैतन्य महाप्रभू दयेने आणि गुरुजनाल कृपे निमित्त म्हणून हम सांगता आणि मी गेले 2 वतर एंड करता कृष्णार्पण वस्तु प्रभुपाद की जय गुरु महाराज की जय हरि बोल हरे कृष्ण माताजी भारी सुंदर जाम तुम्ही सांगले टाइम गेलेले कळली आमका भारी सुंदर जाम तुम्ही आज आमका नित्यानंद प्रभूले सांगून दिलेलं असा कोणाका कसले क्वेश्चन निमगुच्चसला माताजीले ग निमगुवित हरे कृष्णा माताजी दंडवत प्रणाम तुमका हरी हरी बोल चैतन्य भागवताची अति सुंदर विवरण नाटक मुखार दिसतशिल्या रब्बोचेन दिसतशील माताजी आणि की 2 लील आशिली टाइम जालो म्हणून हांव सांगू सांगेच माताजी प्लीज सांगेच माताजी प्लीज सांगेची यस माताजी एक म्हणता कसं जाता म्हळ्यार नित्यानंद प्रभू सची माताक मेळका म्हणून ताका मंजत के तेन्ना सची माता मेळका म्हणून पत्ता नवदीपाक तेन्ना सची माताक भारी खुश के हे नीताय तू आयल वे मिगेल मन आशिल कशी कळलं तुका तू कशी आयलो म्हणून सची माता संतोषान सांगता के तेन्ना नित्यानंद प्रभू सांगता के माता तुगेले एक उडगास कोण आयना तुगेले हाताचे एक जेवण जेवच्याक कोणाक नाका म्हणून सांगते सीमा सांगते पळय तू आयला नव्हे तू मात हंग एक मैन राबून वचका ना माता हांव खंडित एक मैन राबून वता म्हणून सांगता के तेन्ना नित्यानंद प्रभू कसं करता म्हळ्यार ते नवद्वीपांतू हे पुरे चैतन्य भागवतांत आसा नित्यानंद प्रभू अशी पूरा घर घरांत प्रचार करता की सगळ जन इतली प्रेम भक्ती तू बुड्डून तितले सकड ते प्रचार करता के तेन्ना एक ते वैश्य जनाक वैश्य म्हळ्यार व्यापार जनाक पुरा उद्धार करता के तांकां कसले एक भय कसले नाके भय नीद भय कसले नाके खंय पूरा सक्कड दिक्कत हरिनाम संकीर्तन खंय मार्केटांतू चौराहांतू पूरा सक्कड करेना कीर्तन करता के तशी सची माताले चरणाक नमस्कार करून त्यांना सांगता के सची माता म्हाका कळल्या तुगेल मना कसं नासता म्हणून तू हांग नवदीपा उद्धार करूक आयिलो म्हणून सची माता सांगता के तेन्ना एक कृष्ण चैतन्य म्हळ्यार एकलो भक्त असता तागेल ना कृष्ण चैतन्य तो कसं म्हळ्यार इतले प्रेम भक्ती बुड्डून आसता के तो रान्ना वच्चून वागा फाटीर बेसून येता के ताका सोय ना की तो कसं करता म्हळ्यार जाल्यार ताका कसली नित्यानंद प्रभू ताका कसली हानी जायनाचे रक्षण करता के एक पण तो कृष्ण चैतन्य दास कसं करता तो एक व्हडले हेब्बाव व्हड हेब्बाव सर्पा घालून गळ्यार घालून येता के
म्हळ्यार ही भक्तीन तो कसं करता म्हळ्यार तसं नमने सोय नातील नमने तसं नमने तो कृष्ण चैतन्य दास त्यान प्रति टायमारी नित्यानंद प्रभू रक्षण करता म्हणून सांगता तागेल भक्तांक इतले रक्षण करता की भक्तीन तांणी परवश जावन ह्या नमने नित्यानंद प्रभू ಒಟ್ಟು त्या भक्तीन तू त्या नाम संकीर्तन तू भागवयसिता की ते तितल नम नवद्दीप तू तशी नमने प्रचार करता म्हणून सांगिल असं अंतु चैतन्य भागवत अंतु दॅट्स ऑल प्रभू हरे कृष्णा थैंक यू वेरी मच माताजी हरी हरी बोल ಈ ಕಡೆ ಸಂಗೇಲವಾಯಿ ಎದ್ದೊಳಾಯಿ ಕನೆತಿಲ್ ಮಾತಾಜಿ ಹರಿ ಹರಿ हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी अनंत अनंत धन्यवाद तुमका भारी सुंदर जामगेनो पुरा तुम्ही लीला आमकां सांगून दिलेला आसा आणि तशी कीर्तन सांगून तुम्ही स्टार्ट केलेलं आसा सांगितलं आसा की नित्यानंद प्रभू शरण घेतल्यार आमकां आधार आणि संगत मेळटा म्हणून तुमका खूप खूप धन्यवाद तांगे लीला आणि एकचक्र गावात तू कशी बरगाल आशिल्ले तांगेले एक जन्मानंतर कशी ते गावात तू एक पावस आयलेले त्यानंतर त्यांनी ते ब्राह्मणा उठूची हाका तीर्थयात्रे चमकलेले ते टायमार फुल्ल गावात तू कशी विरह वेदने आशिल्ले हे पुरा तुम्ही आमकां दोळे मुखार आशिल्ला म्हणकी सांगून दिलेलं आसा माताजी आणि तांगेले लीला तशी जगाय मदाय उठू लीला जशी पाणी हाटी आणि तू भितर कदंब फुलाचे माळ घालून घेवची लीला तशी डाकू ब्राह्मणानं तांकां दरोड करचे आयल्या टायमार कशी पावस येवंक न्हू तांकां ते करचे जायनाशे आशिल्ले तशी आंबो चक्क अशी दिलेली त्यांनी तशी लास्ट सांगील दोन लीला सो अनंत अनंत धन्यवाद माताजी भारी सुंदर आशिल्ले धन्यवाद कोणाक कसले क्वेश्चन असवे माताजीक निमगोच्या का हरे कृष्ण पुरा जना करत जाला म्हणून हांव लेखता आणि आयचे हे ಸ್ವಲ್ಪ अनाउन्समेंट आसा सांगता भागवत प्रवाह वेडनेसडेक 12th फेब्रुवारी 8:30 टॉपिक आसा सबड्यूइंग अ सर्पेंट्स प्राइड एंड पॉइजन म्हणून स्पीकर आसाची हरग्रेस जननी माताजी तशी एव्हरी सॅटरडे आमगेले श्रील प्रभुपाद लीलामृत सेशन चलता आसता 7:30 पूरा जनां तक जॉइन जावका तशी संडे का जपा सेशन असता सकाळी 6:30 एक राउंड चॅन्ट करच्याक मन आशिल्लो का आणि 10 नामापराध सांगू आसा ते कोणाक सांगूक मन असल्यार शिल्पा हेगडे माताजीक नाव दिवका तशी विजय एकादशी आसा 24th फेब्रुवारी मंडे भगवद्गीता पारायण करच्याक मन आशिल्लो का ना 1 to 6 विनोदावाणी माताजी का 7 to 13 भारती पै माताजी का आणि 14 to 18 श्रीमती माया नायक माताजी का नाव देऊ का तशी एव्हरी सेशनाक पहिले 5 मिनिट हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन सांगू आसा कोणाक सांगूक मन असल्यार हरग्रेस जय गौरांगी माताजी श्रीमती जयंती नायक माताजी का नाव देऊ का तशी भागवत पुराण कोंकणी टीमाच्या मॅरेज गुरु चलता आसा डिटेल्स खातीर तुम्ही हरग्रेस व्रजगोपी माताजी आणि हरग्रेस राधिका भाव माताजी का कॉन्टेक्ट करीत नेक्स्ट वैष्णव भजन संध्या चलता आसा 13th फेब्रुवारी थर्सडे 8:30 अष्टकम स्पेशल तशी पूरा जनांना त्या सेशनाक अटेंड करका म्हणून हांव नेमून तसे आज म्हाका हे सेशन करच्याक अवकाश दिलेले आज पुण्य दिवसाक अवकाश दिलेले भागवत पुराण कोंकणी टीमाक हांव धन्यवाद सांगता तशी सेशना पहिले कीर्तन केलेले मारुती प्रभूजीका हांव धन्यवाद सांगता आणि आमकां जे सेशन भारी चंद करंगेनो मनावच तशी एज युजल केन्ना माताजी सेशन मोठो लोकांक फेवरेट असता आजी भारी चंद कन आमकां सांगून दिलेलं आसा माताजीक अनंत अनंत धन्यवाद सांगता हरे कृष्ण माताजी एक पॉइंट विसरून गेली कशी चैतन्य महाप्रभू तोटा गोपीनाथ मंदिरांतू समावेश जाता तशीची नित्यानंद प्रभू तागे लास्ट बंकिमराय देवस्थानांतू म्हळ्यार एक चक्र गावांत आजी ते बंकिमराय मंदिर असके त्या देवालांतू समावेश जाता तागे लीला समाप्त जाता बंकिमराय देवस्थानांतू हरे कृष्ण दॅट्स हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी फुल इन्फॉर्मेशन दिली तुम्ही थँक्यू संक्षिप्त जाऊन गेलो पुरा इन्फॉर्मेशन दिलेला आहे हरे कृष्ण माताजी नरसिंह कीर्तन सांगता
श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय नरसिंहा प्रह्लादेश जय पद्म मुख पद्म वृंद नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिनि हिरण्यकशिपोर्वक्षः शिलाटङ्कनखालये इतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखामद्भुतशृङ्गाम् दलित हिरण्यकशिपु तनुभृङ्गा केशवधृत नरहरिरूप जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद श्री विघ्न विनाशक नरसिंह महाराज की जय वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव भक्त वृंद की जय श्रीला प्रभुपाद की जय।